अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू समाक टीवी चैनल के दरता हर कले वे उम्मीद लरम चिता सुबह टोल रोजुल खुशहाल बइये द जुन पामजू की बइये इज्जतमंदो नंग अफसोसना का और दर्दना का वाकया मखी तरागली दा पति मरगरा की जालिम और सप्पाक खावन खपला खजा डेरा बेदर्दे सरा कत्ल कड़ी दा वली कत्ल कड़ी दा सदा से वाकया मखी तरागली वा चिदे से दुमरा गट जुल्म उकलो राजी इज्जतमंदो दा टोल मालूमात मुंग सरा पदी वीडियो की उगोरे ची पूरा मालूमात ना खबर शे कुतास मुसरा पदी वीडियो की नहीं मेहरबानी के जमुंदा चैनल मदरसरा सब्सक्राइब करे फग वसाटलाई निशान हुए छारेवानी मालूमाती वीडियो तास्ता पासाने सरा मिलावीगी इज्जतमंदो अल्लाह ताला दे रहम उकली जुल्म पसे जुल्म कत्ल पसे कत्ल रवान दे तपू से हिस्सुक निश्त दे धर चाख पला खुदा जिससे उकल इज्जतमंदो नन सवा दा वारदात डेर मई तराजी कत्लुना डेर ज्यादा सेवा शिवी दी नन इज्जतमंदो पति मरगरा के दा से का रोशो चे खावन जालिम रा पासे दिल दे और खजे डेरा बेदर्दे सरा कत्ल कड़ी दा हुई रिश्तेदार दा खबरा कवी چې د دوی د کور تعلقات ډیر زیات خراب وو روزانه به یو بل سره جګړې کولې په معمولی خبره به یو بل سره ورانیدل دینه مخکې د دوی دوانو سره لانجه راغلی و خو کې الله تعالی خیر کړو دې ځلې خاون ډیر زیات مجبور شو خو کې ورسره لخته پرتوا سی ولا شاندي ډانګو سی ولا شاندي چوکوا عزتمندو خود قربې لک ساتوي هغه معمولی شاندي په داسې بسټ طرف باندې واله او را پریوتا به خوش شوا اسپیټال ته څنګه وړي دا اسپیټال کې سا ور کړی دا الله تعالی دې مغفرت نصیب کړي او کور والو ته دې الله تعالی د زړه صبر ور کړي عزتمندو نن سبا دا واردات زاشوي دي موږ ته پکار دي چې صبر او تحمل نه کار اخلو پاوړه خبره یو بل سره نورانیګو دا زندگی دا په زندګۍ کې ارنګه حالات راځي موږ با صبر کوو د صبر میوه خوګاوي عزتمندو دا आवाज موږ د وخت نیو معلوماتي ویډیو د نورونی معلوماتي ویډیو د پاره زموږ د چینل عزتمندو دا आवाज موږ د وخت نیو معلوماتي ویډیو د نورونی معلوماتي ویډیو د پاره زموږ د چینل مدرسه سبسکرایب کړئ خو غوښتل نشان وای چې هغه معلوماتي ویډیو تاسو ته په اسانه سره ملاويږي